राजनांदगांव में आज जिला साहू संघ डहार ले साहू समाज के युवक युवती परिचय सम्मेलन के आयोजन करे गिस। एमा मुख्य अतिथि के रूप में प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह मौजूद रहिन। कार्यक्रम म राजनांदगांव क्षेत्र के सांसद संतोष पांडे, पूर्व सांसद अभिषेक सिंह अउ मधुसूदन यादव, जिला पंचायत के अध्यक्ष गीता साहू, जिला साहू संघ के अध्यक्ष भागवत साहू अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। कार्यक्रम म विशेष रूप से साजा के विधायक ईश्वर साहू, बेमेतरा के विधायक दीपेश साहू ल घलो आमंत्रित करे गे रिहिस हे। ये कार्यक्रम म जतका भी युवक युवती मन के शादी होइस, ओमन ला मुख्य अतिथि अउ सम्मो जनप्रतिनिधि मन अपन आशीर्वाद दीन। संगे संग मुख्य अतिथि अरुण साव के कहना रहिस हे कि सामूहिक युवक युवती परिचय सम्मेलन से समाज में एक नवा संस्कार देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि खर्चीला शादी ला रोक करके अपन समाज के संस्कार ला बचाए के प्रयास करना चाही। अरुण साव ह युवक युवती मन के उज्जवल भविष्य के कामना घलो करिन। जिला साहू संघ राजनांदगांव के द्वारा हर वर्ष की भांति युवक युवती परिचय सम्मेलन और नवनिर्वाचित विधायकों के सम्मान का कार्यक्रम आयोजित किया गया था। लगातार साहू समाज इस प्रकार से रचनात्मक कार्यक्रम लगातार करते हैं और आज जिस प्रकार से युवाओं को मंच देकर उनकी प्रतिभा को बाहर लेकर आना, ये लगातार साहू समाज करता रहा है। मैं जिला साहू संघ राजनांदगांव को इस शानदार आयोजन के लिए बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूं। ए कार्यक्रम के संगे संग साहू समाज डहार ले रक्तदान शिविर के आयोजन घलो करे गिस, जेमा युवा, महिला और दूसर प्रतिनिधि मन घलो पूरा उत्साह के साथ में रक्तदान करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।